बुझा एमिति प्रश्न तुमे समाधान मो उत्तर तो नाम धरिले पुण्य तो धामकु गले पुण्य तुड़े पारु पवन रे नेत विपरीत दिगरे हे जगरे मो जगरे तो दास हे रहिबाकु खाली मु चाहे रे मु चाहे रे हे जगरे मो जगरे तो दास हे रहिबाकु खाली मु चाहे रे मु चाहे रे।